हो डान्स घेऊन येता बाय वेदांगी नार्वेकर. तर पळूया घर मोरे परदेसिया.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न
सगळ्या नुस्त्याचे मोगी आसा तांकां खुश खबर कोणा पळय जें नुस्तें जाय तें ताजे कडल्यान तुमी पयशे दिवन मात घेयात तर पळोवया नुस्तेकान बाय ही नुस्तेकान मडगांवच्यान आयल्या आळवे Baru. आपटे ह्या नुस्तेकांनी प्रायज आयला आम्हाला आमचो बाप ट्रेजरर नारायण मसुरकार हांणी तें प्रायज भेटोवचें हाजे फाटल्यान Lagi ada. एकदां Lagi itu. बाय राणी नायकर
पिता सृष्टी ताच्या फाटल्यान ले चारे नित्या आणि सुवर्णा तयार जावची.
One teaspoon. Today I am here to speak few words on Swachh Bharat Abhiyan. The Prime Minister of India, Mr. Narendra Modi, has started a Swachh Bharat Abhiyan in order to make India neat and clean. We should also contribute in this project. Why not throwing waste here and there? When hydrogen clean was not only for India, was also of clean India. And when all India is clean, it from all kinds of diseases. So let's together make a mission clean India. Swachh Bharat.
हाजे फाटल्यान कालिंदीकर भुई.
किशन तुमच्या मुखार घेऊन आहे पद. हाच्या फाटल्यान टेक्स्ट गेला अनुदान गार्गीन तयार करचे. Don't see you there.
ज्येष्ठ रंगीला अनका अनिगागी आई वडिलांनी यंदा वंश आळवे एक डान्स
आता जो काम झाला ताके प्राइज आयला वेल विचाराचे हांव मागता आमचे देवस्थानचे अध्यक्ष अर्जुन नायकार तांणी ते प्राइज भेटोवचे. हाजे फाटल्यान नव्या वीरा आणि तनिषा हाजे फाटल्यान कामाक्षी गर्दीन तयार होवचें. Sanguem
हाजे फाटल्यान आर्यन आनी राणी हाजे फाटल्यान कामाक्षी पारखी
Exactly 10 a.m. आज मेरा ब्रेकअप इसलिए जिसके साथ आना था वो आए नहीं। बचा मेरा ब्रोकन हार्ट और ये ब्रोकन जो किसका है पता नहीं, पर इसका वॉइस नोट वाह मेरे शो में मेरा साथी बन गया। पर अब शायद वॉइस नोट भी मेरे साथ ब्रेकअप कर ले। Excuse me. आलिया અને રાણી તારી વડલા સૃષ્ટિ કિશન અને પિતા તૈયાર છે।
अर्पिता, सृष्टी आणि ईशा.
आमच्या देवस्थानचे अध्यक्ष अर्जुन नायकर, सेक्रेटरी तुषार करमळकर आणि नारायण मातुरकर हाणें माती दवरली. तसोच ट्रेजरर लक्ष्मण नार्वेकर. हाचे फाटल्यान एक ग्रुप डान्स आसतलो. आता हे डान्स जाले तांकां आमी गोंयचे फळापाकळे म्हणून कितें भेट दिवपाक सोदतात तें हांव मागतां आमच्या अध्यक्षा कडेन तशेंच सेक्रेटरी आनी ट्रेजरर हांणी ती भेट दिवची. वामचे आळवे, वामसी, वेदांगी, अर्पिता, सृष्टी, कालिंदी, राणी, राणी, नित्या, सुवर्णा, राई, किशन,
अनगा गार्गी नव्या आर्यन आर्या तनिषा आणि मीरा तनिषा आणि मीरा गार्गी आणि अनगा
शालिनी वेदांगी अर्पिता आणि कृष्टी व आरती दिवसाचा लास्ट डान्स फोटो कर